नमस्कार प्रणाम भैया। तो आप सबके पता हुई कि YouTube के बहुत ही अच्छी कलाकार एक मालती चौहान अब इस दुनिया में नहीं रही। उसको दुनिया से जाने के बाद उसका जो एक बच्चा है वो बहुत ही रो कर बुरा हाल है। वही देखकर मेरे मन में एक भाव आया है, वही भाव आप सबको सुना रहा हूँ इस गाने के माध्यम से। आप सब सुनिए और विचार करिए। कौना करनवा ये मालती दे दिहनु जहनवा हो, कौना करनवा ये मालती दे दिहनु जहनवा हो। रोवता टे बबुआ तोहार हो, सुन कइलू अंगना दुआर हो। रहिया निहारत बाटे आंसू खूब ढारत बाटे, काहे देलू ओकरा के साजा हो। तोहरे बुलावत बाटे अमी अमी रटत बाटे, दिन रात हो पहर हो। तनिको ना फिक्र कइलू युवराज के जिक्र कइलू, इज्जत के कइलू तार तार हो। रोवता टे बबुआ तोहार हो। प्यार मोहब्बत कइलू विष्णु अर्जुन के भइलू, तब काहे कइलू ऐसन काम हो। इज्जत लीलाम कइलू झूठे बदनाम भइलू, सबसे गइलू नाता काहे तोड़ हो। सूर्या